जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। स्वागत है आप मन के नया वाला ब्लॉग में। संडे के, संडे धरे का? नहीं, रविवार। एक काम नहीं जाना संगवारी हो, संडे, सोमवार, मंगलवार कोई पता नहीं चलत हे। अब तोला का लगथे, मैं नहीं नहाया हूँ? हैं? मैं नहीं नहाया हूँ? का पता नहाएस कि नहीं नहाएस। तो ते कैसे बोलेस, ते नहाए नहीं है सभी ये? तो मुड़ कान ऐसे दिखत हे, तो मैं सोचे, ते खुदे बोले ना, मुड़ धोए में टाइम लगी मोला ऐसे। नहीं, मैं बाल में ना तेल लगा ले हूँ सुबह का, मतलब ना संगवारी हो, मोला ना सुबह जल्दी पूजा पाठ करना रहथे, खाना बनाना रहथे, तेकर सेती ना मैं रात में भुला गे रहे हूँ, बहुत रात हो गई रहिस ना, नींद के मारे सो गए हूँ, तेल वेल नहीं लगा रहे हूँ और थोड़ा से कुछ लगा हूँ बाल में, त ओला धोए बर टाइम लगे। लेकिन बताओ नहीं बोले। लेकिन नहीं बताओ, थोड़ा टाइम लगी कहा था, त ये कहा थे, ते नहाए नहीं है सभी बोला थे, 1 बज गए, ते नहाए नहीं है बोला थे। और एकर सामने मैं अभी बैठ के खाना खाया हूँ, ये सो के उठी से, के बजे? तो ते बिना नहाए भी तो खा सकते ना। मैं ये काम नहीं करूँ ना, मोला बिना नहाए भूख भी नहीं लगे। क्या बजे उठे बता ना? मैं हाँ? हाँ? 11:30। 11:30, 11:45 को मतलब? उठे हे, हाँ। अब अभी नहा के जस्ट आवत हे भाई। अब मैं सुबह से पूजा पाठ करके भोग वोग लगा डले हूँ। और एला लगत हे, मतलब ये सोए, मतलब मैं भी सोए, इसे लगथे तेकर सेती मोला इसने की मतलब मैं उठ गए रहूँगा सुबह कन के, वीडियो एडिट करत रहूँ। हाँ, देख। बिस्तर में ही सो गए हूँ, उठे नहीं हूँ, मतलब उठे नहीं हूँ। साड़ी कलेक्शन वाला वीडियो डाले हे संगवारी हो, जेन नहीं देखे हो तेन जाके जरूर देखो वीडियो ला। 9 बजे कन के उठ गए हूँ मैं, मगर नहीं उठे 9 बजे, नहीं उठे हैं। 9:30 बजे मैं कूलर बंद करे ना, पूजा करे बर, तब ते उठे। 9:30, 9:45 हो गे रिहिस आज मोला भी। अब एला खाना वाना नहीं मिले जब तक कंट्रोल से नहीं आई तब तक। कंट्रोल जाहूँ, गौशाला जाहूँ। गौशाला काबर? अच्छा। गाय ला रोटी खिलाए बर, ओकर बाद फिर आके खाना खाऊँ। चलो। चल जा, तोर काम कर, मोर काम हो गे, मैं अपन काम करत हूँ। कहाँ है मुक्कू, आइस का? मुक्कू अर्जुन करा बैठे हवे। आ कहाँ तो नहीं आवत है? हैं? अरे नहीं उतरा था तो उतरा ही नहीं ना। संगवारी हो, मैं जात हूँ राशन दुकान और वही तरफ से गौशाला जाहूँ, गाय मन ला रोटी खिलाए बर। अब मोर गाड़ी तैयार है। संगवारी हो, संडे तो हमर मोहल्ला में लगथे आज के दिन मार्केट, देख सकते हो। और टाइम हो गया, अभी तो बहुत सारा उठ गए, नहीं तो सुबह सुबह बहुत ज़्यादा भीड़ रहथे। तो मैं पहुँच चुके हूँ गौशाला, देख सकते हो यहाँ गाय मन बहुत सारा है। और अभी मैं गाय ला खिलाहूँ रोटी। कितना सारा गाय है संगवारी हो। मैं इसे झिल्ली में करके लाथों संगवारी हो, गुड़ अउ रोटी। देख सकते हो आप मन ह। ये दे गुड़ भी निकल के बाहर, गुड़ के ढेला। ये अउ एला ऐसे लपेट के मैं खिला देता हूँ गाय ला। यहाँ इतना सारा गाय, कोई एक ला खिलाए लगथे। देख सकते हो कैसे देखत सब झन, मोला खिलाई, मोला खिलाई कहिके। तो खिला दे फाइनली मैं। चलो संगवारी हो, अब मैं चलथों कंट्रोल, चावल छोड़ाना है, मतलब सोसाइटी, आप मन का बोलथो, उचित का बोलथे यार, शासकीय उचित मूल्य की दुकान, वही जात है। बाय बाय गौ माता। ए तरफ थोड़ा है माहौल भीड़ भाड़ ज़्यादा मार्केट में, वो तरफ हमर घर तरफ कम हो गए, काबर कि ओती दुकान उकान मन खुल जाथे ना कई कई ठो। तो संगवारी हो, मैं आ रहे हूँ कंट्रोल मतलब सोसाइटी, अउ देख सकते हो सोसाइटी बंद है, तो मोला वापस जाए लगही। सोमवार बंद लिखा है मगर संडे को भी बंद है। हो गया ना घाटा। अब पता नहीं कल वाला आके, कल तो बंद रही, मतलब परसों ले लगही मोला चावल। चलो अब घर चलथन। संगवारी हो, मैं आ गया हूँ घर, अब मैं खाऊँ खाना, मोला लग गई जोर से भूख। दे तो खाना वो। खाना। हाँ, सास। भुजिया, आलू, गंवार फल्ली आलू। तब बर्तन ला कौन गैस में इसने मड़ाथे? संगवारी हो देख सकते हो, इसमें कौन कौन अपन घर के गैस चूल्हा में बर्तन ला सबसे बड़े टेंशन मोर बर्तन जमाना लगता है। एकरे सेती नी जमाए हो बोल। एकरे सेती नी जमाए हो। नीचे खात हो तो मुख पूरी खाए। अरे आ बेटा, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी, जल्दी आ, खाना खा, वो दे, जल्दी आ, जल्दी। बड़ी फट ले अभी। हाँ भाई, उतर के जल्दी आ, उतर के आ। का खाबे? रोटी खाबे, सब्जी खाबे? दाद रे, आलू में धर के भाग। चल, मैं रोटी खिलात हूँ तोला। तो चलो संगवारी हो, खाना खा के मिलथन। तो संगवारी हो, मैं खाना वाना खा के हो गए हूँ रेडी मस्त। और अभी हमन जाबो घूमे बर। अभी खावत थे तीसरैया। के घाव खा रहे? अपन खाए के बाद तो हमेशा मोला इसने बोलथे। ए देख संगवारी हो, ये अभी दो तीन बार हो गए एला खाना खावत। हाँ। और ओती बार मुक्कू मन तको खावत हे, ये देख। खाओ तहु माढ़े, अभी और खाओ तहु माढ़े। तीन बार के माढ़े देखे संगवारी, एक बार बासी खाए, एक बार सुबह खाना खाए, फिर ये तीसरा खावत हे। नहीं, चौथा है। तीसरा है। चौथा है। तो थोड़ा देर में अभी हमन जाबोन घूमे बर, मतलब मार्केट साइड। तो आप मन बने रहो वीडियो में, दिखाथन आप मन ला भी कहाँ जाबो। और अभी रील बनाए संगवारी हो हमन बाहर में, तेन वीडियो बनाए बर भुला गेन ना। कैसे बने चाहिए मोबाइल में तो? नहीं तो बीच बीच में बना सकत रहेन ना कुछ कुछ। डालने में शूट करे थे। डाला। कैसे नाचे हंसते का? वो तो रील में देख डरी का। तो कुछ बोलना चाह रहे? मैं भात खाना चाहता हूँ। के बज गए? 4:30। साड़ी दिखाए बर लेबे का? साड़ी ले बर की दिखाए बर? दोनों कर लूँगा अगर समझ आ गई तो। चलो ठीक है संगवारी हो, एकर बर एक अउ साड़ी लेने हैं। अब मोला भी शर्ट वर्ट दिला देबे, चल ठीक है। किसने कलर के? काला। शर्ट ला। कोई भी कलर। रुक, मोर साड़ी लेन दे, तेकर बाद लेबे शर्ट ला। सेम सेम पहनेंगे, सेम सेम। चलो ठीक है संगवारी हो, आप मन बने रहो वीडियो में, हमन जाबो अभी मार्केट। अब हमन निकलने वाला हन। अभी का लिखत पढ़त हस? ब्लाउज सिले हो तेकर मन के लिखथों गा, भुला जाथों कि ब्लाउज दे देथों, पैसा नहीं ले रहा हूँ तो। कतना आना बाकी कलेक्शन? तो 10-15 हजार। क्यों बताएंगे? आजकल ते मोला हिसाब उसाब नहीं देत। फिर चालू होई तोर। त बहुत दिन हो। अभी ये बचे लेगे के, अउ ओला लेगे बर आही, तब तोला पैसा दूंगा। हिसाब बना के रखत हूँ, भुला जात हूँ। हम जाने वाला रहे मार्केट, लेकिन मार्केट गए तो रहे, लेकिन घूमत घामत रुके नहीं कहीं, वहाँ आगे। अब एला देख। हाँ, चल, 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 भाग, चल। ते कहाँ जाए बर आ रहे? हैं? कहाँ जाए बर निकले रहे? कहाँ जाए बर निकले? मार्केट जाऊँ कि निकले रहे? साड़ी पसंद नहीं मोला। गे रेस मार्केट? तो वीडियो कैसे नहीं बनाए? तो मोबाइल चार्जिंग में नहीं धरे से, पावर बैंक में चार्जिंग में तो मोबाइल। और रास्ता भुला के देखो संगवारी कहाँ आ गए। काबर बंद करबो? कोई बंद नहीं है। तोला जो बोलना है ऐसी बोल, ऑन कैमरा। वाह। मइके परिवार से मिला के तब बेचारी मिलवाए वाला है। अतका तो तोर मइके के सुरता नहीं आत रहिस रे, बता। रोजे ना आवे। तोला वो कहे वाले मन बोले तो का बोलथे, कस्टमर मन तो का कहते? कस्टमर मन, हाँ, हमर कस्टमर मन कहे बोले। तो वीडियो वाले मन बोले तो हाँ, मइके मिलवाए वाला है। अतका देर तो मइके मन कहाँ गए? ओमन अलग जगह में थे, मैं अलग जगह में थी। वो कहते तुम रहा थे। बड़े दिन हो गए। अभी कतका दिन हो गए आए ना, मैं कै साल बाद घर में आत हूँ, तो हमन से मिलवाए बर, तो तुम्हारा शर्म आना चाहिए। जब साड़ी में कैसे डालू वीडियो? सरस्वती कैसे करे नहीं से, सरस्वती कैसे करे नहीं से? ये तो देखे रहे रहते हैं। अरे तो जूठा बर्तन हटा बहिनी, मैं चालू करूँ जल्दी, अंधियार हो जाई फिर। डिम्पल वीडियो बना रही है का भैया? कहाँ? पता नहीं कितना आ रही है। हाँ, ले आए हो ये रोशन है। आज के व्लॉग ला यही करता समाप्त, मिलते हैं एक नए वाला व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार।